పలికి కళ్యాణోత్సవ సంకల్పం చెప్పుకోవాల్సిందే కోరుతున్నాం. శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. శ్రేయకాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీ వెంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. శ్రౌత స్మార్త ఆదికం కర్మ నిఖిలం ఏన సూత్రితం తస్మై సమస్త వేదార్థ విదే విఖనసే నమః. యస్య ద్విరద వక్త్రాద్యాః పారిషద్యాః పరశతం విఘ్నం నిఘ్నంతి సతతం విశ్వక్సేనం తమాశ్రయే. శుక్లాంబరధరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వ విఘ్నోపశాంతయే.
श्री गोविंद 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 अत भगवतः महापुरुषस्य श्री महाविष्णुः आज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीय परार्थे श्वेतवराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखंडे शकाब्दे मेरोः दक्षिणे पार्श्वे वराह क्षेत्रे वेंकटाचले स्वामी पुष्करणी तीरे श्री श्रीनिवास स्वामी दिव्य सन्निधौ अस्मिन् वर्तमानेन व्यावहारिक चांद्रमानेन प्रभवादि षष्टि संवत्सराणां मध्ये शुभ नक्षत्र शुभ योग शुभ करण एवं गुण विशेषण विशिष्टायाम् अस्यां शुभ तिथौ अस्य देवदेवस्य भगवतः नारायणस्य श्रियः पतेः पुरुषोत्तमस्य श्रीमतिकिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य श्री शेषाचल निवासिनः श्री भूमि नीला समेत श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं श्रीनिवास स्वामी कैंकर्य रूपं अस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य अंदरू మీ గోత్రాలను స్మరించుకోవాల్సింది. అట్టే మీ యొక్క జన్మ నక్షత్రము జన్మ రాశి స్మరించుకొని మీ నామధేయము మీ ధర్మపత్ని నామధేయము మీ పిల్లల నామధేయములని స్మరించుకొని మీ ప్రార్థనలు అన్ని స్వామివారికి విన్నవించుకొని ప్రార్థన చేసుకోవాల్సింది. కుటుంబానాం क्षेमस्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थम् इष्टकाम्यार्थ सिद्ध्यर्थम् धर्मार्थ काम्यमोक्ष चतुर्विध पुरुषार्थ फलसिद्ध्यर्थम् श्री श्रीनिवास स्वामी संपूर्ण कृपा कटाक्ष वीक्षण सिद्ध्यर्थं सत्संतान सौभाग्य सिद्ध्यर्थं राजद्वारे राजमुखे सर्वकार्य अनुकूल सिद्ध्यर्थं सर्वलोकक्षेमार्थं श्री भूमि नीला समेत श्री श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक कल्याण महोत्सवांगम श्री वैखानस दिव्य आगमोक्त भगवच्छास्त्र मार्गेण आचार्य मुखेन अहम कारयिष्ये सर्वं श्री श्रीनिवास स्वामी अर्पितमस्तु. भगवान वेंकटेश्वर स्वामी बालाजी का यह परम पवित्र कल्याणोत्सव हम देख रहे हैं तिरुमला के पवित्र पर्वत से सीधा प्रसारण द्वारा. वेंकटाद्रि समम स्थानम ब्रह्मांडे नास्ति किंचन वेंकटेश समो देवो न भूतो न भविष्यति. भगवान वेंकटेश्वर स्वामी बालाजी का यह परम पवित्र वेंकटाद्रि पर्वत ब्रह्मांड के सबसे अधिक पवित्र स्थान है और भगवान वेंकटेश्वर के समान और कोई देव नहीं है, क्योंकि भगवान वेंकटेश्वर स्वामी इस कलयुग में प्रताड़ित होते हुए जीवों को तारने के लिए युग के प्रारंभ में ही आ चुके हैं. अन्य अवतार युगांत में आए थे. भगवान कृष्ण के साथ ही द्वापर का समापन हो गया. उसी प्रकार राम के साथ त्रेता युग समाप्त हो गया. लेकिन भगवान वेंकटेश्वर स्वामी बालाजी इस कलयुग के शुभारंभ में ही
अवतरित हो चुके हैं और केवल अपने दर्शन और नाम स्मरण के लिए ही उन्होंने हमें आशीर्वाद दिया है और केवल उनका पवित्र भाव से स्मरण करें और दर्शन करें तिरुमला पर आके, तो आपको संपूर्ण आनंद हमेशा हमेशा के लिए परमानंद प्राप्त कर देंगे, भगवान दिलवाएंगे और हमें हमारा जीवन धन्य हो जाएगा। हम सदा के लिए भगवान के चरणों में स्थान पालेंगे और इन सब त्रिगुणात्मक प्रकृति से मुक्त हो जाएंगे। मुनीन्द्रान् सर्वान् हम कुलगुरून् प्रणमामि मूर्धनान्। यस्य दिव्यरद वक्त्राद्याः पारिषद्याः परशतं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये। शुक्लां भरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि। श्रीविष्णुं श्रीमहीयुक्तं शान्तं शेषं खगाधिपं सुदर्शनाद्यायुधानि समस्तानि नमाम्यहं श्रियासमेतः श्रीपरमहंसस्वरूपिणे श्रीमते नारायणाय नमः। श्री श्रीनिवास गुरवे महते नमोस्तु। एवं गुरुपरम्पराध्यात्वा प्राणानायम्य ओम भू श्री गोविंद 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 महाविष्णोराज्ञा प्रवर्तमानस्यास्य देवदेवस्य भगवतः नारायणस्य श्रीपतेः पुरुषोत्तमस्य श्रीमत् अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य श्री शेषाचल निवासिनः श्री भूमि नीला समेत श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं तरवलोकहितार्थं करिष्यमाणः वैवाहिमोत्सव कर्मणि सद्योऽङ्कुरार्पणा प्रतिसर्वन्त देवताराधना आघार कर्म मांगल्याराधना धारणा प्रदान लाज पूर्णाहोमादि सर्वकर्मसु सर्वोपनिषुद्ध्यर्थं वृद्ध्यर्थं शान्त्यर्थं सर्वत्र प्रोक्षणार्थं शुद्धि पुण्यहवतरं करिष्यन् आदौ निर्विघ्नेन परिसमाप्त्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्यमाणः ततङ्ग कलशाराधं करिष्ये। ओम धारा सुसप्त सुचमानसेषु सरस्सरित्स परिपूरितेषु अपो विगृह्णन् प्रतिपादिष्ये कृणोमि दत्ताकुं सुचरकुं सुशर्मान् इदमाप शिवा शिवतमा शान्ता शान्ततमा शुभा शुभतमः पूतः पूततमः पुण्यः पुण्यतमा मेध्या मेध्यतमा अमृता अमृतरसः पूता ब्रह्म पवित्रेण पूता सूर्यस्य रश्मिभिः पुष्पादिभिः सर्वतीर्थजलमभ्यर्च्य सर्वतीर्थजलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिना ब्रह्मणा संवृतं यच्च मन्त्रपूतं शुभवहं कावेरी तुङ्गभद्रा च कृष्णवेणी च गौतमी भागीरथीति विख्याताः पंचगंगाः प्रकीर्तिताः। ओम एते शतं वरुणगे सहस्रं यज्ञाः पाशा वितताः पुत्रान् तेभ्यो इंद्रस्य व्यतोत विष्णुर्विश्वे देवा मुञ्चन्तु भरतस्वस्त्या। ओम करके पाञ्चभौतिकमावहमि जले सर्वतीर्थजलमावहमि मुखे विष्णुं मध्ये रुद्रं मूले ब्रह्माणम् आवाहमि कुम्भे ओम भूः वरुणमावाहमि ओम भुवः प्रचेतसमावाहमि ओकुं सुवः रक्तामृतमावाहमि ओम भूर्भुवस्वः यादस्पतिमावाहमि गंगाति सर्वतीर्थजलाग्मा वृणाग्मा इदमासं पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि पुण्यपुष्पैः पूजयामि धूपदीपति सर्वोपचारणार्थम् अक्षतं समर्पयामि गुडोपहरनिवेदनं समर्पयामि पानीयं समर्पयामि चितक्षराकं ताम्बूलं समर्पयामि गंगाति सर्वतीर्थजलाग्मा वृणाग्मा सुप्रीतः सुप्रसन्नवरतो भूतो निर्विघ्नेन परिसमाप्त्यर्थं विश्वक्सेनाराधनं कृष्ये। विश्वक्सेनं सकल विबुध प्रौढ सैन्यादिनाथं मुद्राचक्रे करतलिगे शङ्खदण्डौ तदानं मेघश्यामं सुपरिमकुटं पीतवस्त्रं शुभाङ्गं ध्याये देवं सूत्रपति जयासमेतं पद्माकारमण्डले ओं भूः विश्वक्सेनसमावाहमि ओं भुवः शान्तमावाहमि ओं सुवः हरमावाहमि ओं भूर्भुवस्वः अमितमावाहमि नित्य अनपायनमावाहमि तद्दक्षिणे सूत्रपतिम् आवाहमि वामे जयाम् आवाहमि सूत्रपतिं जयासमेतां श्री विश्वक्सेनस इदमासनं पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि पुण्यपुष्पैः पूजयामि धूपदीपति सर्वोपचारणार्थम् अक्षतं समर्पयामि गुडोपहरनिवेदनं समर्पयामि पानीयं समर्पयामि सदक्षराकं ताम्बूलं समर्पयामि सूत्रपति जयासमेत श्री विश्वक्सेनाय नमः। सुप्रीतः सुप्रसन्नवरतो भवतु भवद्भिरनुज्ञातः सुपुण्यहं वाचयिष्ये वाचितान्
सुपुण्यहं करोमि कुरुष्व स्वस्ति सुप्रोक्षितम् अस्तु प्रजापतिः प्रियतां प्रजापतिः शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापानि शाम्यन्तु ईतः शाम्यन्तु शुभानि वर्धन्तां शुभानि अतो देवा अवन्तो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा निदते पदं समूढमस्य पागुं त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोप अदाभ्या ततो धर्माणि धारयन्नो विष्णो कर्माणि पश्यत यतो व्रतानि पस्पथे इन्द्रस्य युज्य सखा तद्विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति शूरयः दिवे वचक्षुरातदं तद्विप्रासो विपण्यवो जागृवागं सस्यमिन्धते विष्णोर्यत्परमं पदं द्रविणसस्तुरस्य द्रविणोदा च नरस्य प्रंशत द्रविणोदा वीरवती विषण्णो द्रविणो धारासते दीर्घमायुः नवो भवति जायमानोऽह्नां केतु वृषसा मेत्यग्रे भागं देवेभ्यो विददात्यायन् प्रचन्द्रमास्ति दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तद्भट्कुर्वेतोपविशं यदा वे सूर्यवदेते अत नक्षत्रं नयते सूर्यो गच्छेत यत्र जघन्यं पश्येत तावत् कुर्वेत यत्कार्य स्यात् पुण्यः एव कुरुते श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोक हितार्थं करिष्यमाणः वैवाहिक महोत्सवकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्याहं भवन्तो भ्रुवन्तो वैवाहिकोत्सवकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं ओं पुण्याहं स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्षो अरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं तदवलोकितार्थं करिष्यमाणः वैवाहिक महोत्सवकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्याहं स्वस्तिं भवन्तो भ्रुवन्तो वैवाहिक महोत्सवकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्यहं ओगं स्वस्ति रुद्ध्या स्म हव्यैर्नमसोपसद्य मित्रं देवमित्रध्ययन्नो अस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः शतञ्ची विमशरतस्य वीराः त्रीणि वे देवानां वृद्धानि त्रीणि छन्दागुंसे त्रीणि सवनानि द्रयैमे लोकाः रुद्ध्यामिव तद्वीर्य येषु लोकेषु प्रतिष्ठते श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकहितार्थं करिष्यमाणः वैवाहिक महोत्सवकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्याहं रुद्धिं भवन्तो भ्रुवन्तो वैवाहिक महोत्सवकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं ओं पुण्याहं वृद्धिः समृद्धिः ओं आपोहिष्ठामयो भवः स्थानवोर्जददातलान् मेरणा यचक्षसे यो वशिवतमोरसः तस्य भाजयते अनः उशतेरव मातरः तस्मा रङ्गमाम्बवः यस्य क्षचिन्वत आपोजनदाचनः पवमानसुवर्जनः पवित्रेण विचर्षणिः यः पोतास पुनातु मां पुनन्तु मा देवजनाः पुनन्तमनबोध्यान् पुनन्त विश्व आयवः जातवेदः पवित्रवतु पवित्रेण पुनाह्यवान् शुक्रेण देवतेदितु अग्ने कृत्वा कृतो गुम्रणो यत्ते पवित्रमर्चिः अग्ने विततमन्तरा ब्रह्मतेन पुनीमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवे पुनते देव्यागात् यस्य बह्वीस्तनवो वीतपृष्ठाः तया वदन्तः सतमाद्येषु वयग्स्याम पतयोरैनां वैश्वानरो रश्मिभिर्मा पुनातु वातः प्राणेन शिरोमयो भूः द्यावा पृथिवी पयसा पयोभिः ऋतावरे यज्ञे मा पुनीतां भ्रोद्भिः सवितस्त्रुभिः वरशिष्ठैर्देवमन्वभिः अग्ने दक्षै पुराहिमा येन देवा अपुनता येनापो दिव्यं कषः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पवमाने रध्येते ऋषभिः सम्भृतगुं रसं सर्वगुं सपूतमश्नाते स्वदितं मातरिश्वना पवमानेर्यो अध्येते ऋषभिः सम्भृतगुं रसं तस्मै सरस्वती द्वे क्षीरगुं सर्पिर्मधूदकं पवमाने स्वस्थयनिः सुतुघाहे पयस्वतिः ऋषिभिः सम्भृतो रसः ब्राह्मणेषु मृतकं हितं पवमानेर्दिशन्तु नः इमं लोकमतो अमं कामा समर्थयन्तु नः देवेर्देवे समाभृताः पवमाने स्वस्थयनिः सुतुघाहे घृतश्च्युतः ऋषिभिः सम्भृतो रसः ब्राह्मणेषु मृतकं हितं येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पवमान्यः पुनन्तु मान्
प्राजापत्यं पवित्रं शतोद्यामकं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं पूतं ब्रह्म पुरीमहे इंद्र सुनीते सहमा पुनातु सोमस्वस्त्या वर्णः समीच्या यमो राजा जातवेदा मोर्जयन्त्या पुनातु तच्छं योरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये देवे स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं शन्नो अस्तु द्विपदे शं चतुष्पदे ओम शांति शांति शांति। ओम प्राच्यां देवा ऋतुजो मार्जयन्तां दक्षिणायां मासाः पितरो मार्जयन्तां प्रतीच्यां सुहा पशवो मार्जयन्तां उदीच्यां पपोषदयो वनस्पत्यो मार्जयन्तां ऊर्ध्वायां दिशि यज्ञः संवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्ताम् अतो जरातरिः नागेभ्यो मार्जयन्ताम्। ओम वास्तोष्पते प्रतिजानी अस्मास्त्वा वेसो अनमीवो भवानः यद्वे मे प्रतितर्दो जुषस्वशन्मयेति द्विपदे शं चतुष्पदे वास्तोष्पते सगमया सगं सदाते सक्षिम हिरण्मया गातुमत्या आवह क्षम उतयो देवरन्नो यूयं पात स्वस्तिभिः सदा नः अमीवः वास्तोष्पते विश्वारूपाणि विषन् सखास्तेवये जिनः शुभगं शुभं विश्वक्सेन महावरणम पुनःपाद्या च मणियं सोऽप्यं सुप्रीता सुप्रसन्न वरतो भवतु यदास्तां विदास्तं प्रवेशयामि उत्सवार्थं क्षेमार्थं पुनरागमनाय च। ओ वेंकटेशाय वेंकटाद्रि समम स्थानम ब्रह्मांडे नास्ति किंचन वेंकटेश समो देवो न भूतो न भविष्यति। परम पिता महाविष्णु के अवतार परब्रह्म श्री वेंकटेश्वर स्वामी बालाजी का यह परम पवित्र कल्याणोत्सव हम देख रहे हैं तिरुमला के पवित्र पर्वत से सीधा प्रसारण द्वारा श्री वेंकटेश्वर भक्ति चैनल के माध्यम से। इसमें आप यह हिंदी व्याख्यान सुन रहे हैं SVBC 4 से। भगवान वेंकटेश्वर स्वामी बालाजी का यह पवित्र टीवी चैनल तिरुमला तिरुपति देवस्थानम की ओर से संचालित किया जा रहा है आपको पुण्य लाभ देने के लिए। अब अंकुरार्पण का यह पवित्र कार्य चल रहा है। इसमें मिट्टी के पात्रों में नवधान्यों को डाल करके तुलसी पत्र, पुष्प, तांबुल इत्यादि से आच्छादित किया जाता है और इसमें पवित्र जल सिंचित करके अंकुरण के लिए रखा जाता है। इसे ही अंकुरार्पण कहते हैं। यह किसी भी दैवीय उत्सव का अत्यधिक अनिवार्य कैंकर्य होता है। इस अंकुरार्पण के बिना दैवी उत्सव नहीं रह जाता, वह प्रेताविष्ट हो जाता है। ये देखिए, अंकुरार्पण के लिए नवधान्यों के बीजों को मिट्टी के पात्रों में डाला जा रहा है। अब इसमें जल सिंचन किया जाएगा। यह वही जल है जो अभी अभी भगवान विश्वक्सेन महाराज सर्वसेनाध्यक्ष के पूजा के साथ ही वरुण देव की पूजा की गई। वरुण देव जल अधिपति हैं, जल देवता हैं। उनसे अभ्यर्थना करके सृष्टि के समस्त पवित्र नदियों के जल का आह्वान किया गया। यही वे जल है जिससे भगवान की सेवा की जा रही है। अंकुरार्पण अत्यधिक महत्वपूर्ण होता है। एक और इसका कारण यह है कि अंकुरार्पण में जो अंकुरण होगा उसके अनुसार ही राजनीतिक, सामाजिक, पारिवारिक, प्राकृतिक इत्यादि घटनाओं का आंकलन किया जाता है। यदि अंकुरण अच्छा हुआ तो ये सब परिस्थितियां अच्छी होंगी और समस्या हुई तो समस्याग्रस्त हो जाता है समाज। इस प्रकार से भगवान की असीम अनुकंपा के मध्य हम यह पवित्र ओम भूष्य क्षमावहमि सहरे क्षमावहमि नागराजमावहमि अनंतमावहमि शेषस्य इदमासनं पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि पुण्यपुष्पैः पूजयामि धूपदीप सर्वोपचारार्थं
अक्षितं समर्पयामि गुडोपहरनिवेदं समर्पयामि पानीयं समर्पयामि प्रदक्षिणाकं ताम्बूलं समर्पयामि शेषायमः सुप्रीतः सुप्रसन्नवरतो भवतु ॐ स्वस्ति नो मिमीतामश्विना भके स्वस्ति देव्यतीतरर्पणः स्वस्ति पूषा असुरो ददातु न स्वस्ति द्यवा पृथिवी सुचेतुना स्वस्ते उपब्रवामहे सोमं स्वस्ते भवानस्य यस्पतिः बृहस्पतिं सर्वागं स्वस्ते स्वस्तय आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्या स्वस्ते वैश्वानरो वसुरग्नि स्वस्ते देव अवन्तु भुवः स्वस्ते स्वस्ति नो रुद्रपात्वम् असः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति पथ्ये रेवती स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अदिते कुधे स्वस्ति पन्था मनोचरेम सूर्या चन्द्रमसा आदिवा पुनर्ददता ज्ञाता जानता सङ्घामे महीं स्वस्तगनन्ता रक्षमरिष्ठनेमि महद्भूतं वायसं देवतानाम् असुरग्नमिन्द्रासकं समत्सु भद्यः शोणवामिवारूहेम होमुचा माङ्गिरा सङ्घं च स्वस्त्यात्रेयं मनसा च तारक्षम् प्रयातपानिशरणं प्रपद्ये स्वस्ति सम्भादे स्वभायन्नो अस्तु ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवं त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं शुभगं शुभम्। शायद परम पवित्र अंकुरार्पण के पश्चात अब भगवान को वर रूप में पूजित करते हुए उनके दाहिने हाथ में रक्षाबंधनम यह हल्दी लगा पवित्र सूत्र बांधा जाएगा। वैदिक विवाह में वर एवं वधू को रक्षाबंधनम बांधा जाता है हाथों में, उसी प्रकार भगवान को भी वर रूप में पूजित करते हुए उनके दाहिने हाथ में अर्चक स्वामी रक्षाबंधनम बांधेंगे। भगवान की यह परिणय लीला है। यह कल्याणोत्सव लगभग 600 वर्षों पहले अन्नमाचार्य महाराज ने प्रारंभ किया था 15वीं शताब्दी में। आज भी यह अबाध गति से चल रहा है। यह भगवान की असीम अनुकंपा ही है। भगवान वेंकटेश्वर स्वामी अति कृपालु हैं। इस कलयुग में हम सबको धन्य करने के लिए इस तिरुमला पर्वत पर अवतरित हुए हैं। माता श्रीदेवी महालक्ष्मी की अवतार एवं माता भूदेवी हमारी धरती माता, इन दोनों उभय देवियों के साथ भगवान का विवाह संपन्न किया जा रहा है। यह प्रतिदिन दोपहर 12 बजे यह कल्याणोत्सव यहाँ पर निर्वहन किया जाता है। ये जो कल्याणोत्सव है इसका अर्थ है विवाहोत्सव, परिणयोत्सव भगवान का। यह विवाह हम भगवान के कल्याण को समस्त लोक क्षेमार्थम, समस्त लोकों के आनंद के लिए ही इसको पूर्ण करते हैं। यह भगवान की असीम कृपा है उन्हें प्रसन्न करने के लिए। भगवान के पास सब कुछ है, सब कुछ संसार उनका है, हमारा शरीर भी उन्हीं का है, लेकिन वे एक ही चीज उनके पास नहीं है, वह है हमारा प्रेम, हमारी भक्ति। वे हमेशा हमसे अपेक्षा करते हैं कि हम उनके प्रति नतमस्तक हो करके पूर्ण भक्ति, श्रद्धा, विश्वास के साथ उनके चरणों में समर्पित हो जाएं। और वे गदगद हो जाते हैं क्योंकि वे परम पिता हैं। जिस प्रकार पिता अपने पुत्र को योग्य रूप में देख करके आनंदित होता है, उसी प्रकार यह परम पिता गदगद हो जाते हैं और अपना सब कुछ देने को उद्यत हो जाते हैं। और पूर्व में अनेक संतों ने तुलसी, मीरा, कबीर, अन्नमैया, तरिगुंड वेंगमांबा, रामदास जैसे परम भक्तों, तुकाराम, एकनाथ, इन सब भक्तों ने भगवान के चरणों में समर्पित होकर के उनका आनंद पाया है और वे धन्य हुए हैं। सदा सदा के लिए इस त्रिगुणात्मक प्रकृति के माया जाल से मुक्त हो गए और आनंद के सागर में गोते लगाने लगे हैं। वे माला माल हो गए हैं।
भगवान के लोक में भगवान के द्वारा लाड़ प्यार पाते हुए उनका जीवन धन्य हो गया है। हमारा भी जीवन धन्य हो सकता है यदि हम भक्ति, श्रद्धा, आस्था, विश्वास के साथ श्रद्धा पूर्वक भगवान के चरणों में अपने हृदय को समर्पित कर दें। केवल इतना ही हमें करना है, भगवान बाकी सब कार्य संपन्न करवा देते हैं। भगवत गीता में भगवान श्री कृष्ण ने कहा है कि सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणम ब्रज। हे अर्जुन, सभी धर्मों को त्याग दे, शुभाशुभ कर्मों को छोड़ और मेरे शरण में आ जा, समर्पित हो जा। अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि। मैं तुम्हारे सभी पापों को क्षमा कर दूंगा और तुम्हें सदा सदा के लिए परमानंदित कर दूंगा। भगवान का यह उद्घोष है। भगवत गीता में भगवान श्री कृष्ण ने यह वचन दिया है। इसलिए हमें सदा ही भगवान के चरणों में अपना ध्यान केंद्रित करना है और अपना जीवन धन्य करना है। यही एकमेव मार्ग है और कोई मार्ग नहीं है। श्रीमद् भगवत गीता के 7वें अध्याय का 14वां श्लोक भगवान श्री कृष्ण ने कहा है, देवी हेषा गुणमयी मम माया दुरंत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया में ताम तरंति ते। प्रकृति के 3 गुणों सत रज तम से निर्मित मेरी यह माया अत्यंत दुस्तर है। इसे कोई पार नहीं कर सकता। केवल वही भक्त इसे जीत सकता है जो पूर्णतः मेरे प्रति अपना समर्पित कर दे, समर्पण पूर्णतः कर दे, यानी कि पूर्ण रूपेण भक्ति करे। इस प्रकार से भगवान का यह वचन है कि हम भक्ति करके भगवान के सभी शक्तियों को प्राप्त कर सकते हैं, उनका विश्वास प्राप्त कर सकते हैं और पूर्ण प्रेम हम भगवान का प्राप्त कर सकते हैं। उसके एवज में हमें उन्हें प्रेम देना होगा और प्रेम की पराकाष्ठा ही भक्ति है। अब देखिए, ये रक्षाबंधनम प्रथम वधू मातेश्वरी श्रीदेवी को बांधा जा रहा है। माता श्रीदेवी महालक्ष्मी की अवतार हैं और माता भूदेवी धरती माता हैं। दोनों को बाएं हाथों में यह रक्षाबंधनम बांधा गया। अब भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी का आशीर्वाद प्राप्त करके अर्चक स्वामी के दाहिने हाथ में भी रक्षाबंधनम बांधा जाएगा, जिससे कि वे इस परम पवित्र सृष्टि के सर्वाधिक पवित्रतम विवाह को संपन्न कर सकें। निर्विघ्न हो करके भगवान का आशीर्वाद उन पर बना रहे, इसलिए अर्चक स्वामी को भी रक्षाबंधनम बांधा जा रहा है। भगवान सदैव ही हमसे यही अपेक्षा रखते हैं कि हम उनके चरणों में पूर्णतः समर्पित हो जाएं, जबकि हम अनेक जन्मों से, अनादिकाल से केवल माया में ही आनंद ढूंढते रहे। माँ बाप, भाई बच्चे, धन प्रतिष्ठा में ही हम खोए रहे और हमें कभी कुछ मिला नहीं। मिला भी तो सब चिंता चला गया, शरीर भी गया, मन भी दूषित हो गया। इसलिए हमें भगवान के प्रति पूर्ण श्रद्धा, भक्ति, शुद्ध आशीर्वान् ममत्तो इंद्र शुद्धो नागे शुद्ध शुद्धाभिरूतिभिः शुद्धो अर्घ्यं निधार्य आर्यं शुद्धो रत्र आने दाशे शुद्धो वृत्रान् जिघ्नसे शुद्धो वाचं शासे कुंडे सोम अवाहमि मयि देवा द्रविडमायन्तं मय्याशिरस्तु मयि देवहूतिः देव्या होतारावरिषन्त पूर्वरिष्टस्य मतनवास वीराः वरिषु सप्तऋषीन् अवाहमि उद्धन्यमानमस्यामेत्योपापनं यजमानस्यन्तु शिवानः सन्तु प्रतिसच्यतश्रसन्नो माता पृथिवीतोकसतः खनपितॄन् अवाहमि रेखायं स्कन्दमावहि रेखा गायत्र्या प्रोक्षा तत्सवितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् जादेवतरं गृहीत्वा गुरुप्रज्वाल्य उपावरोहित अग्निधायान् उपावरोह जातवेद पुनस्त्वं देवेभ्यो हव्यं आयु प्रजाग्मरीमस्मासु देहजस्तुरोदीदिहनो धुरणे अग्निग्रहणपादवे सदल पुष्पाक्षतानि क्षपेत् अग्नि आयाहि वीतये गुणानो हव्येदातेन होता सत्यवर्गिषे अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देव सवितः प्रसुवान्
तत्सवितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ब्रह्म च ज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विषीमतः सुरुचो धेनावः स बुद्र्या उपमा अस्य विष्टा सतश्च योनि मसतश्च वः ॐ भूः ब्रह्माणमावाहमि ॐ भुवः प्रजापतिमावाहमि ॐ स्वः पितामहमावाहमि ॐ भूर्भुवस्वः हिरण्यगर्भमावाहमि ब्रह्मणे नमः इदमासं सोमो दीर्घं सोमो अर्वन्तमासं सोमो वीरं कर्मण्यं ददातु साध्यं विसत्यं सत्यं पितुश्रवणं यो ददाति तस्मै ॐ भूसमावाहमि ॐ भुवरेज्ञाङ्गमावाहमि ॐ सुवरिन्दुमावाहमि ॐ भूर्भुवश्चन्द्रमावाहमि सोमस्य इदमासनं ब्रह्मणिमापाद्यम् अर्घ्यमाचमनं पुष्पं गुडोपहारं पानीयं सदक्षणाकं ताम्बूलमिति सर्वोपचारान् समर्पयामि सोमहापाद्यम् अर्घ्यमाचमनं पुष्पं गुडोपहारं पानीयं सदक्षणाकं ताम्बूलमिति सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षेकं देवताबद्धयत्वं नाकस्य पृष्ठयजमानस्त्वं सप्तऋषीनाकं सुकृतां यत्र लोकस्तत्रैवं यज्ञं यजमानन्तिः ॐ प्रोक्ष कृष्णो अस्याखरेष्टो अग्ने त्वा स्वः वेदिरसि बर्हिषे त्वा स्वः बर्हिरसि स्तुभ्यस्त्वा स्वः दिवे त्वा अन्तरिक्षाय त्वा पृथिव्यै त्वा पोषय त्वा सुधा पितृभ्याम् ऊर्ध्वपरिहृत्य ऊर्ध्वां पृथिवीं गच्छता उभाभ्यां प्रहरे भवेते पूषाते ग्रन्थिं विशतो आदित्यव्यञ्जनमसि स्वसस्तं देवेभ्यः विष्णोस्तूपोऽसि दक्षिणतो विष्णोस्तूपोऽसि उत्तरतो इत्यर्व्यञ्जनमसि विष्णोस्तूपोऽसि पश्चिमतो दत्तं देवेभ्यः विष्णोस्तूपोऽसि विष्णुमावाहमि महाविष्णुमावाहि सदा विष्णुमावाहि व्यापे नारायणमावाहि सुरुतासि घृतासि ध्रुवासि तरुणासि वानस्पत्योऽसि देवेभ्यः शुद्धस्व ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोम प्रोक्षिष्यामि परिपात्र्योः ब्रह्माणम् आवाहमि सोमम् आवाहमि ब्रह्मण्डव प्रणेश यजमानवाच्यमिच्चान् सोमापः प्रणेश यजमानवाच्यमिच्चान् प्रणग्देवता वर्धयत्वं नाकस्य यजमानत्वं सप्तऋषीनाकं सुकृतां यत्लोकस्तत्रैवं यज्ञं यजमानन्तिः ॐ प्रियान् को वप्रतो स्वप्रणत्वापो देवी प्रणयान् अग्निकं सकं साधयन्तः इदं वदन्तिर्कृतपृष्ठा उदाकुशास्त्रपोषं यजमानीयन्यञ्चतिः को वो इनक्ति स वो इन्तोन् शमिशन्तान् देवीर्षा पात्रान् देवजें शमिशन्तान् देवीर्षा पात्रान् देवजें दक्षिणप्रणितो ब्राह्मणतीर्थेन ओम प्रजापतिम् आवाहयामि ओम इंद्रम् आवाहमि ओम अग्निम् आवाहमि ओम सोमम् आवाहमि उत्तरप्रणितो दैवतीर्थेन ओम अग्निम् आवाहमि ओम सोमम् आवाहमि ओम अग्निशोम आवाहमि ओम प्रजापतिम् आवाहमि ओम ब्रह्माणम् आवाहमि ओम इंद्रम् आवाहमि ओम वसूनाम् आवाहमि ओम मरुत आवाहमि ओम रुद्राणाम् आवाहमि अपस्पर्श्य ओम विष्णुम् आवाहमि ओम बृहस्पतिम् आवाहमि ओम मित्रम् आवाहमि ओम वरुणम् आवाहमि ओम आदित्यानाम् आवाहमि अश्विनाम् आवाहमि पूषणम् आवाहमि कक्षमावाहमि कक्षदेवत सोममावाहमि औपासन यज्ञमावाहमि यज्ञदेवदिशान् देवान् आवाहमि सर्वदेवान् आवाहमि आज्यभागे ओम प्रजापतिष्टरूपामि ओम इन्द्राष्टरूपामि ओम अग्निष्टरूपामि ओम सोमष्टरूपामि ओम अग्निष्टरूपामि ओम सोमष्टरूपामि अग्निशोमाभ्यागमष्टरूपामि ओम प्रजापतिष्टरूपामि ओम ब्रह्मणेष्टरूपामि ओम इन्द्राष्टरूपामि ओम वसुभ्योष्टरूपामि मरुद्भ्योष्टरूपामि रुद्रेभ्योष्टरूपामि अपस्पर्श्य ओम विष्णुष्टरूपामि बृहस्पतिष्टरूपामि मित्राष्टरूपामि वरुणायष्टरूपामि आदित्येभ्योष्टरूपामि अश्विभ्यामष्टरूपामि पूष्टेजुष्टरूपमे कक्षाजुष्टरूपमे कक्षदेवत सोमाजुष्टरूपमे औपासर यज्ञाजुष्टरूपमे यज्ञदेवत विश्वेभ्यो देवेभ्योजुष्टरूपमे सर्वदेवेभ्योजुष्टरूपमे आजन्तुरुप्यस्रमे चरन्तुरुप्यस्रमे अग्नेर्ज्योतिषे समिति स्वा अमृतमसे वर्णमसे अन्तरितमरक्षो अन्तरित अराते स्वाहा प्रत्युष्टमरक्ष प्रत्युष्टरा स्वाहा चिक्पतिस्वा पुनः त्वच्चिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य विस्वाहा देवस्वा सविता पुनः त्वच्चिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य विस्वाहा गतिसमुद्र प्रोक्षा एकविंशति प्रमाणः कल संपूर्णवा समिदो गृहीत्वा मूलाग्राभ्यां कृतं स्पर्शयित्वा अभ्यर्चा अक्षताम् इमामे अग्निष्टिका चरुभिः इमामे अग्निष्टिका आज्यमा अग्निष्टिका देनवसन्त वेगचतञ्च सहस्रञ्च आयुतञ्च र्युतञ्च प्रयुतञ्च अर्भुतञ्च अन्युर्भुतञ्च समुद्रस्य मध्यञ्च अन्तस्य परार्धस्य इमामे अग्निष्टिका देनवसन्तु ओम इन्द्राय नमः ओम अग्नये नमः ओम यमाय नमः ओम निरुते नमः ओम वरुणाय नमः ओम वायवे नमः ओम कुबेराय नमः ओम ईशानाय नमः ओम अग्नये नमः ओम हुतवहाय नमः ओम हुताशिने नमः ओम कृष्णवर्तवे नमः ओम देवमुखाय नमः ओम सप्तजिह्वाय नमः ओम वैश्वानराय नमः ओम जातवेदसे नमः अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवेत प्रसान् षष्टिशतसहस्रान्युतमक्षयमर्भुतमानय अयन्त इद्मा आत्मजातवेदसे नेतस्व वर्धस्वचे दवर्धे चासं प्रजा पशुर्ब्रह्मचसेन अन्नाद्यन ब्रह्मन् सोमन् यद्वमादस्ते अदस्वाहान् वायुव्यादाग्ने यन्तं प्रजापतिः स्वाहा नैऋत्यादीशानान्तम् इन्द्राय स्वाहा ओम अग्नये स्वाहा ओम सोमाय स्वाहा ओम अग्निशोमाभ्यागं स्वाहा ओम प्रजापतिः स्वाहा ओम इन्द्राय स्वाहा ओम वसुभ्यः स्वाहा ओम मरुद्भ्यः स्वाहा ओम रुद्रेभ्यः स्वाहा अपस्पृश्य ओम विष्णवे स्वाहा ओम बृहस्पतिः स्वाहा ओम मित्राय स्वाहा ओम वरुणाय स्वाहा ओम आदित्येभ्यः स्वाहा ओम अश्वेभ्यागं स्वाहा ओम पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा ओम कक्षदेवत सोमाय स्वाहा ओम औपासर यज्ञाय स्वाहा
యజ్ఞదైవత విశ్వేభ్యో దేవేభ్యः స్వాం సర్వదేవేభ్యः స్వాం దర్భావిగార్యాచరం సావిత్రీం గృహీత్వా వ్యాహృతిం జ్యోతి ప్రరవిగార్యాం భూస్వాం భువస్వాం భువస్వాం భూర్భువస్వస్వాహ అదితేన్వమగ్గుస్తః అనుమతేన్వమగ్గుస్తాం సరస్వతేన్వమగ్గుస్తః దేవసవితప్రాసాభ్యాస దేవదేవసత్రే శ్రీనివాసస్వామి ప్రీత్యర్థం తరవలోకితార్థం కరిష్యమః వైవాహిక మహోత్సవకర్మణి స్వ ఆఘారే స్వర మంత్ర అక్షర సర్వదోష ప్రాచిత్తార్థం వైష్ణవ హోమం కరిష్యే అదితేన మన్నిస్వ అనుమతేన్వ మన్నిస్వ సరస్వతేన్వ మన్నిస్వ దేవ సవిత ప్రసువ అతో దేవ అవంతునో యతో విష్ణుర్విచక్రమే పృథివ్యా సప్తధామ విస్వాహ ఇదం విష్ణుర్విచక్రమే త్రేదా నిదతే పదం సమూఢమస్య పాగుం సురే స్వాహ త్రీని పదా విచక్రమే విష్ణుర్గోప అదాభ్య తతో ధర్మాణి ధారయన్ స్వాహ విష్ణో కర్మాణి పశ్య తయతో వ్రతాని పస్వసే ఇంద్రస్య యుజ్య సఖా స్వాహ తద్విష్ణో పరమం పదకం సదా పశ్యంతి సూరయః దివే వచక్షురా తద్గుస్వాహ తద్విప్రాసో విపణ్యవో జాగృవాగుం సస్య విన్భతే విష్ణోర్యత్ పరం పదగుస్వాహ ఓం భూస్వాహ ఓం భువస్వాహ ఓం సువస్వాహ భూభువస్వస్వాహ అతిథేన్వమగ్గుస్తః అనుమతేన్వమగ్గుస్తః సరస్వతేన్వమగ్గుస్తః దేవసవితప్రాసాభిః అగ్నిప్రతిష్ఠాపన ముహూర్త సుముహూర్త మహాంతో నిగృహ్ణంతోం సుముహూర్తోస్తు దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే కన్నుల నిద్దురదేరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి మొకాలు చూచేరొకరొకరు కన్నుల నిద్దురదీరా గగ్గన మేలుకొని ఉన్నతి ముఖాలు చూచిరొకరొకరు పన్నీరందియరే పావడలు నందియరే పన్నీరందియరే పావడలు నందియరే గన్నన కాళాంజి దగ్గర బట్టరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే నగవులు నగుకొంటా నంటున లేచి కూచుండి పొగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు నగవులు నగుకుంటా నంటున లేచి కూచుండి పొగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు గగనద్దాలు చూపరి తతితో బాగాలీయరే
భృగుమరీచిత్రికశ్యప మహర్షి మధ్యే స్థిత్వా శని కుశమయే సముదీరయంతం శ్రీశాస్త్రసార మఖిలం విఖనో మునీంద్రం భూయో నమామి. భువనే గురుం ప్రసన్నం అత భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాదినారాయణస్య అచింత్యా పరిమిత శక్త్యా భ్రియమాణస్య మహాజలౌఘస్య మధ్యే పరిభ్రమణమానానాం అనేకకోటి బ్రహ్మాండానాం ఏకతమీం పృథివ్యాపహత్తేజో వాయు ఆకాశహంకారమహత్తవ్యక్తాఖ్యా సప్తావరణైరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండమండలే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్వానంతాష్టదిగ్గజోపరి ప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానాం ఊర్ధ్వభాగే భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానాం అతో భాగే మహానాలాయమానస్య పనిరాజస్య శేషస్య సహస్రఫలా మణిమండలమండితే ఐరావత పుండరీక వామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రతీకాఖ్యష్టదిగ్దంత శుండా తండో తంబితే అమరావతి తేజోవతి సంయమనీ రక్షోవతి సింధుమతి గంధవతి అలకావతి యశోవతి ఇది అష్టదేవపురీ విరాజితే ఇంద్రాగ్నియమనిరిత్య వర్ణ వాయుకుభేరీశానాఖ్య అష్టలోకపాలక పరిపాలితే లోకా లోకా చలవలయతే లవనేక్షు సురా సర్పి దిదిక్షీరా శుద్ధోదకాఖ్య సప్తార్ణవ పరివృతే జంబూ ప్లక్ష కుశ క్రౌంచ శాక శాల్మలి పుష్కరాఖ్య సప్త ద్వీపే ద్వీపతే మాహేంద్రమలయ సఖ్య సుక్తి మద్రుక్షవత్ వింధ్య పార్యాత్రాఖ్య సప్త కుల పర్వత విరాజితే భారత కిం పురుష హారేలావృత భద్రాశ్వకేతకమాల హిరణ్యకరమణక కురు వర్షాఖ్య నవ వర్షానాం మధ్యే భరతవర్షే ఇంద్రకశేరు తామ్ర గబస్తి పున్నాగ గంధర్వ సౌభ్య వరుణ భరతాఖ్య నవఖండానాం మధ్యే భరతఖండే మహాసరోరుహాకార పంచాశతకోటి యోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమౌ అవంతి కురుక్షేత్రాది సమభూమధ్య రేఖాయాః పూర్వదిగ్భాగే మేరోః దక్షిణదిగ్భాగే శ్రీకృష్ణా గౌతమ కావేర్యానాం మధ్యప్రదేశే ఆదివరః క్షేత్రే శ్రీవేంకటాచలే శ్రీ శ్రీనివాసస్వామి భగవదాలే సమస్త భాగవత ఆచార్యాణాం సన్నిధో సకల జగత్స్రష్టుః పరార్ధద్వయజీవినో బ్రహ్మణో ద్వితీయ పరార్థే ప్రథమ వర్షే ప్రథమ పక్షే ప్రథమేహని ద్వితీయయామి త్రయోదశ ఘటికా ద్విచత్వార్వింశతి ఘటికాసు గతాసు తృతీయ ముహూర్తే ప్రథమ ప్రాణాయామకాలే పురుహూత నామధేయేంద్ర సమయే పార్థివ ప్రళయ కూర్వానంత శ్వేతవరః బ్రహ్మ సావిత్రాఖ్యా సప్తకల్పానాం మధ్యే పంచమే శ్వేతవరః కల్పే స్వాయంభువ స్వారోచిత ఉత్తమ తామస రైవత చాక్షుష వైవస్వత సూర్య సావర్ణి ధర్మ సావర్ణి దక్ష సావర్ణి రుద్ర సావర్ణి బ్రహ్మ సావర్ణి ఇంద్ర సావర్ణి వేద సావర్ణాఖ్య చతుర్దశ మన్వంతరాణాం మధ్యే సప్తమే వైవస్వత మన్వంతరే తత్ర ఏక సప్తతి మహాయుగానాం సప్తవింశతి మహాయుగేష్వ అతీతేషు తదు ఉపరి అష్టావింశతిమే భాగే అష్టావింశతి సహస్రాన్విత సప్తదశ లక్షాబ్దే కృతయుగే యాతే షణ్ణవతి సహస్రాన్విత ద్వాదశ లక్షాబ్దే త్రేతాయుగే యాతే చతుషష్టి సహస్రాన్విత అష్టలక్షాబ్దే ద్వాపరయుగే యాతే ద్వాత్రింశత్ సహస్రాన్విత చాతుర్లక్షాబ్దే వర్తమానే కలియుగే ప్రథమపాదే యుధిష్ఠర విక్రమార్క శాలివాహన విజయ అభినందన నాగార్జున కల్కి భూపాక్య షట్శకానాం మధ్యే తృతీయే శాలివాహనశకే అస్మిన్ దేశే శుభముహూర్తే మమ అనేక జన్మసు ఇహ జన్మని చ ఏతక్షణ పర్యంతం బాల్య యౌవన కౌమార వార్ధకేషు రహస్య ప్రకాశే చ ఆవృత్త అనావృత్త మహాపాతకాది సమస్త దురితక్షయార్థం దశ పూర్వేషాం దశ అపరేషాం మధ్వంస్యానాం మాతృవంస్యానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీపాకలోహితాధమ తపసంఘాత కలసూత్రాది వివిధేభ్యో మహా ఘోరేభ్యో నరకేభ్య ఉత్తీర్య తిలే సూర్యమండల పర్యంతం కృతరాశేర్వర్ష సహస్రావసానే ఏకిక మమ అపకర్షణ క్రమిణ సర్వరాశి అపకర్షణ సంహిత కాలే మహావిష్ణులోకే నివాసిత్యర్థం
త్రిగుణీకృత అగ్నిష్టోమ అతిరాత్ర అప్త్యోర్యమ శాంతపన వాజపేయ పౌండరిక అశ్వమేధాది శతక్రతు పుణ్యఫలావాప్త్యర్థం ఆమోద ప్రమోద సమ్మోద వైకుంఠాఖ్య లోకేషు సాలోక్య సారూప్య సామీప్య సాయుజ్యమితే చతుర్విధ మోక్ష ఫలసిత్యర్థం లక్ష్మీనారాయణ ప్రీత్యర్థం పరత్వ విభవ వ్యూహ అంతర్యామి అర్చాస్వరూప రూప గుణ విభవైశ్వర్యాది నిరూపక శ్రీ విఖనో మునీంద్ర మతానుసారిభిః భృగ్వాదిభిః వశిష్ఠాదిభిః దివ్య మహర్షిర్యుక్త గృహ్య ధర్మశాస్త్ర పురాణ ఇతిహాస ప్రతిపాదిత కన్యాదాన కల్పోక్త సంపూర్ణ సకల ఫలావాప్త్యర్థం షోడశ మహాదానేషు ముఖ్యభూతం సాలంకృత కన్యకాదానాఖ్య మహాదానం కరిష్యే. అస్య శ్రీమదాది నారాయణస్య అనేక కోటి బ్రహ్మాండ నాయకస్య అనంత కళ్యాణ గుణగణ గాంభీరస్య దివ్యమంగళ విగ్రహస్య సుదర్శన పాంచజన్య శార్గ కౌమోదకీ నందకాది దివ్య పంచాయుత ధర విరాజితస్య పద్మాంకిత కోటి సూర్య ప్రకాశితస్య శ్రీమదో వైకుంఠ నాయకస్య శ్రీమద్ వైఖానస ఆగమోక్త ప్రకారేణ ఆంగేరస బార్హస్పత్య భారద్వాజ త్రయాఋషయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య పంచవిధ వ్యూహ విభేదేన ప్రవర్తమానస్య పరత్వ విభవ వ్యూహ అంతర్యామి అర్చవతర రూపస్య భగవతః పరవాసుదేవస్య మహావిష్ణోః పరబ్రహ్మణో న ప్రేమ్ ఆంగేరస బార్హస్పత్య భారద్వాజ త్రయాఋషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య జగత్కారిణ భూతస్య మూల ప్రకృతి సుఖీయమానస్య త్రిగుణాత్మికస్య గుణత్రయ కర్మణో విధివశాత్ ఉత్పత్తే స్థితిలయకార ప్రవర్తమానస్య మహావిష్ణోః పరవాసుదేవ శర్మణః పౌత్రాయ ఆంగేరస బార్హస్పత్య భారద్వాజ త్రయాఋషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య సమస్త దేవతా నికుట మకుట మణిగణ విజృంభిత పాదార విందస్య అర్చవతర రూప భగవతః ప్రద్యుమ్నావతారస్య మహావిష్ణోః ఆదినారాయణ శర్మణః పుత్రాయ ఆంగేరస బార్హస్పత్య భారద్వాజ త్రయాఋషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవాయ భక్తలోక పరిపాలనాయ కిరీటహార కేయూర దివ్యాభరణ భూషితాయ కౌస్తుభాలంకృతాయ దివ్యమాల్యాశోభితాయ దివ్య పీతాంబరధరాయ దివ్యావతారాయ ప్రసన్న పారిజాతాయ స్వర్ణ గరుడ వాహనారూఢాయ అచింత్యాత్మిక నిత్య యౌవన స్వభావలావణ్య తేజో రత్నాకరాయ అఖిల శాఖాధ్యాయినో అఖిల లోక పవిత్ర గోత్రాయ శ్రవణ నక్షత్రే మకర రాసో జాతాయ శ్రీ శ్రీనివాస స్వామి పరబ్రహ్మణే వరాయ ఋగ్గజుస్సామ అధర్వణ సకల వేదాధ్యాయినీం భార్గవశ్రవణ ఆప్నువాన ఔర్వవేదల పంచారుషేయ ప్రవరాన్విత భార్గవస గోత్రోద్భవేం సర్వాలంకారవతీం ప్రాతులాం సురాంగనా సంసేవిత పాదారవిందాం మహావిష్ణోః వక్షస్థల నివాసినీం ఆనంద గుణాత్మికాం మూల ప్రకృతి రూపాం ఉత్తర పల్గుని నక్షత్రే కన్యా రాశో జాతాం భృగోర్ సంకల్పతనయాం భార్గవేం అయోనిజాం శ్రీదేవే నామ్నీం ఇమాం కన్యాం వృణీమహే వృణీధ్వం దాస్యామి. ఋగ్గజస్సామాధర్మ సకల వేదాధ్యాయినీం కాశ్యపావత్సారనే ధ్రువత్రయాఋషేయ ప్రవరాన్విత కాశ్యపశ గోత్రోద్భవేం సర్వాలంకారవతీం ప్రాతునాం సురాంగనా సంసేవిత పాదారవిందాం మహావిష్ణోః అత్యంత మనోహరీం అత్యంత సౌందర్యవతీం బహుశ్యామలాంగే విష్ణోః పురాణ మహిషీం ప్రకృతి అంశ సంభూతాం రేవతి నక్షత్రే మీనరాసో జాతాం కశ్యప ప్రజాపతి సంకల్పతనయాం కాశ్యపే అయోనిజాం భూదేవే నామ్నీం ఇమాం కన్యాం వృణీమహే వృణీధ్వం దాస్యామి.
कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणैरुतां दास्यामि विष्णवे तुभ्यं ब्रह्मलोकचिकीर्ष्या कन्यां साध्वीं सुशीलाय सुमेधसे प्रयतोऽहं प्रयच्छामि धर्मकामार्थसिद्धये विश्वम्भरा सर्वभूता साक्षिणा सर्वदेवताः इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलापतिः कन्यादानमुहूर्तस्तु मुहूर्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितम् अस्तु तथास्तु। ओम नमो वेंकटेशाय। भगवान वेंकटेश्वर स्वामी बालाजी के इस परम पवित्र कल्याणोत्सव में अब परम पवित्र मुहूर्त मांगल्य धारण का आ चुका है। अब मंगल सूत्रों को, दोनों मंगल सूत्र जो जगन माताओं द्वारा धारण किए जाएंगे, उनका प्रक्षालन किया जा रहा है अर्चक स्वामी द्वारा। अर्चक स्वामी इस परम पवित्र कैंकर्य में अब सबसे महत्वपूर्ण अंश मांगल्य धारण का निर्वहन करने जा रहे हैं। ये देखिए, ये दोनों अत्यंत पवित्र मंगल सूत्र प्रक्षालित हो रहे हैं। अब भगवान का आशीर्वाद लेकर भगवान की कृपा से ही अर्चक स्वामी उनका प्रतिनिधित्व करते हुए माताओं को यह धारण करवाएंगे। इस सृष्टि में सर्वाधिक महत्वपूर्ण एवं पवित्रतम ये मंगल सूत्र माताओं द्वारा धारण किए जाएंगे। माता श्री देवी महालक्ष्मी की अवतार हैं और भार्गव गोत्र में उत्तर फाल्गुन नक्षत्र के कन्या राशि में प्रकट हुई हैं। माता श्री देवी प्रथम वधू महालक्ष्मी की अवतार भगवान के वक्षस्थल निवासिनी है। उसी प्रकार द्वितीय वधू माता भूदेवी, जो कि हमारी धरती माता हैं, वे कश्यप गोत्र में रेवती नक्षत्र के मीन लग्न में प्रकटित हुई हैं। इन दोनों का विवाह परमपिता परब्रह्म महाविष्णु के अवतार श्री वेंकटेश्वर स्वामी भरद्वाज गोत्र में श्रवण नक्षत्र के मकर राशि में प्रकट हुए हैं। भगवान वेंकटेश्वर स्वामी बालाजी, उनका शुभ विवाह इन दोनों जगन्माताओं के साथ प्रतिदिन दोपहर 12 बजे यहाँ पर संपन्न करवाया जाता है। और इस प्रकार से हम भगवान की सेवा में निमग्न रहते हैं। हमारा जीवन इनका दासत्व ही है, नित्य दास माना गया है जीव को मनुष्य को या अन्य जीवों को भी भगवान का नित्य दास माना जाता है। सदा भगवान के दासत्व में ही हमारा समय गुजरना चाहिए। सदा भगवान का स्मरण करते रहें। सांसारिक जीवन यापन के लिए जितना कम मिनिमल समय हो उतना ही देना होगा और बाकी समय भगवान की सेवा में लगना चाहिए। क्योंकि इस संसार में आप कितना भी कमा लो या बना लो या कुछ भी कर लो, वह केवल इसी जन्म तक ही सीमित है। लेकिन भक्ति जो होगी भगवान की, वह हर जन्म में, हर योनि में यही काम आएगी, भगवान की भक्ति। और भगवान सदा हमारा साथ देते हैं। जबकि मनुष्य के रिश्तेदार, अन्य भाई बहन, माता पिता, संतान, पति पत्नी, ये सब इसी जन्म के हैं। जब तक शरीर में प्राण है तब तक है, उसके बाद सब अपने अपने गंतव्य की ओर अग्रसर हो जाएंगे। इस प्रकार से भगवान की भक्ति करना ही हमारे जीवन का उद्देश्य है। गीता में, भगवत गीता में केवल एक ही जगह भगवान कृष्ण ने कहा है कि मेरे भक्त का कभी नाश नहीं हो सकता। भगवान का यह चैलेंज है। 9वें अध्याय का 31वां श्लोक भगवान श्री कृष्ण के द्वारा कहा गया, क्षिप्रम भवति धर्मात्मा शश्वशांति निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति।
मेरा भक्त शीघ्र ही धर्मात्मा हो जाता है और सदा रहने वाली परम शांति को प्राप्त करता है। इसलिए हे कुंती पुत्र अर्जुन, तू निश्चय पूर्वक जान कि मेरा भक्त कभी नष्ट नहीं होता है। जब भगवान का उद्घोष है यह कि मेरा भक्त कभी नष्ट नहीं हो सकता, क्योंकि संसार की हर शक्ति मुझसे ही निकली है। भगवान ही परमानंद के स्रोत है। जब ईश्वर हमारा है तो फिर पूरी सृष्टि हमारी है। कण कण में व्याप्त हैं भगवान। सृष्टि को अपनी चैतन्य शक्ति प्रदान करके कण कण में वे व्याप्त हो चुके हैं। उनसे अलग कुछ भी नहीं है। हमारे हृदय में भी हैं, हमारे बाहर भी हैं। यहाँ पर एक ध्यान विशेष देने वाली बात यह है कि ईश्वर अनादि अनंत है, लेकिन हमारी आत्मा भी अनादि अनंत है। ईश्वर की ही शक्ति होने के कारण हम भी अनादि अनंत हैं। जिस प्रकार भगवत गीता में कहा गया है कि इस आत्मा का ना जन्म होता है न मृत्यु होती है, केवल शरीर बदलते रहते हैं। इसलिए हम स्वयं भी अजर अमर ही हैं। यह बात भूलनी नहीं है। भगवान की कृपा से हम पर यह अत्यंत दुर्लभ मनुष्य जीवन हमें प्राप्त हुआ है। मनुष्य जीवन के अलावा अन्य सभी योनियां भोग योनियां मानी गई हैं। मनुष्य जीवन में ही हम कर्म कर सकते हैं। कर्म करने का अर्थ है यहाँ पर हम अपनी मन और बुद्धि का उपयोग करते हुए कल्याणकारी काम करें, सत रज तम से मुक्त हो जाएं। यकीनन रज और तम से सत्व अच्छा है। अत मांगल्य धारण सुमुहूर्त कालः ओम मांगल्यं तन्तुनानेन लोकरक्षक हेतुना कंठे भद्रामि सुभगे रक्षध्वं भुवनत्रयम् प्रजापतिः सोमगुं राजा नमस्सृजत तन्त्रयो वेद अन्वसृज्यन्त तान् हस्ते कुरुत अतः सीता सावित्री श्रिये जात श्रिय अनिरेयाय श्रियं वयो चरितृभ्यो दधाति श्रियं वसाना अमृतत्वमायन् भवन्त्य सत्या सनिता वितत्रो श्रीदेव्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि। ॐ मांगल्यं तन्तुनानेन जीवरक्षक हेतुना कंठे बध्नामि सुभगे रक्षध्वं भुवनत्रयम् प्रजापतिः सोमगुं राजा नमस्सृजत तन्त्रयो वेद अन्वसृज्यन्त तान् हस्ते कुरुत अतः सीता सावित्री मेदिनी देवी वसुंधरा स्यात् वसुधा देवी वासरी महीदेव्यै नमः मांगल्यधारणं करोमि। मांगल्यधारणमुहूर्तः सुमुहूर्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु। ఎటువంటి మోహము ఈ పెకునాతని మీద ఎటువంటి మోహము ఈ పెకునాతని మీద ఘటించి
सर्वास उग्र सखि हव्यो बभूव स्वाहा चित्तं च स्वाहा चित्ते च स्वाहा आकूतं च स्वाहा आकूति च स्वाहा विज्ञातं च स्वाहा विज्ञानं च स्वाहा मनश्च स्वाहा सक्वरिच्च स्वाहा दरसच्च स्वाहा पूर्णमासच्च स्वाहा बृहच्च स्वाहा रथंत्रं स्वाहा विष्णवे स्वाहा महाविष्णवे स्वाहा सदा विष्णवे स्वाहा पुरुषाय स्वाहा सत्याय स्वाहा अच्युताय स्वाहा निरुद्धाय स्वाहा ओम श्री स्वाहा धृते स्वाहा पवित्रे स्वाहा प्रबोधारिणे स्वाहा ओम हरिण्ये स्वाहा पौष्टे स्वाहा क्षोण्ये स्वाहा ओम मख्ये स्वाहा भूस्वाहा ओम भवस्वाहा ओम सुवस्वाहा भूर्भुवस्वाहा अदितेन मम गुस्ता अनुमतेन मम गुस्ता सरस्वतेन मम गुस्ता देवप्रसाभे सदेव सत्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकहितार्थं करिष्यामः वैवाहिमोत्सवकर्मणि लाजहोमं करिष्ये अतिथेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्वदेव सवितप्रस्वा इमां लाजानमभिगार्य इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवननान् स्तदग्निरनुमन्यतां यं नार्पब्रूतेऽग्नो लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेधन्तां ज्ञातयो मम स्वाहा ॐ इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवननान् स्तदग्निरनुमन्यतां यं नार्पभ्रूतेऽग्नो लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेधन्तां ज्ञातयो मम स्वाहा ॐ इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवननास्तदग्निरनुमन्यतां यं नार्पब्रूतेऽग्नो लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेधन्तां ज्ञातयो मम स्वाहा ओम भूस्वाहा ओम भुवस्वाहा ओम सुवस्वाहा भूर्भुवस्वाहा दितेन मम गुस्ता अनुमतेन मम गुस्ता सर्वस्तेन मम गुस्ता देवप्रसाभ्यस्य देवदेवस्य श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकहितार्थं करिष्यामः वैवाहिमोत्सवकर्मणि सर्वदोष पराचित्तार्थं वैष्णवहोमं करिष्ये अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्वदेव सवितप्रस्वा ओम अतो देवावन्तु यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधाम विश्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा नदते ब्रह्मसपुडमस्य पाकं श्री स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्य ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णो कर्माणि पश्य तयतो व्रतानि पस्पसे इन्द्रस्य युज्यस्य खा स्वाहा तद्विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति सूर्यः दिवे वचक्षुराततगुस्वाहा तद्विप्रासो विपण्यवो जागृवागं सस्यबिन्दते विष्णोर्यत्परं पदगुस्वाहा ओम भूस्वाहा ओम भवस्वाहा ओम सुवस्वाहा भूर्भुवस्वाहा अदितेन मम गुस्तः अनुमतेन मम गुस्तः सरस्वतेन मम गुस्तः देवप्रसाभे सदेवदेवस्य श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकहितार्थं करिष्यामः वैवाहिमोत्सवकर्मणि कर्मसाद्गुण्यार्थम् उपरिष्ट अन्तहोमं करिष्ये अतिथेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्वदेव सवितप्रस्वा एतस्य कर्मणो त्यरीरिचं यद्वान्युघाक्रम् अग्निष्ठस्विष्टकुर्द्विद्वान् सर्वगुं स्विष्टगुं सुहूतं करोति मे स्वाहा अग्नेः स्विष्टकृते सुहूता हुताहुतीनां कामानग्ं सबद्धैत्रे स्वाहा अग्ने स्वाहा अग्नेनाधाय स्वाहा अग्नेनपते स्वाहा प्रजापते स्वाहा इन्द्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यः स्वाहा सर्वत्रैवादिष्टं सर्वत्रैवानादिष्टं देवतमविश्वे स्वाहा अग्नेः स्विष्टकृते स्वाहा वास्तुपते नमो वास्तुपतये स्वाहा यन्म आत्मनो विन्दाभूदग्निस्तत्तु पुनरार्जातवेद विचार शनि स्वाहा पुनरग्निश्चक्षुरदात् पुनरिन्द्रो बृहस्पतिः पुनर्मे अश्विना यों चक्षुरादत्तमक्षो स्वाहा इष्टेभ्यः स्वाहा वशरिष्टेभ्यः स्वाहा वेशेन्दुष्टे स्वाहा निष्कृते स्वाहा दौराद्य स्वाहा देवेभ्यः स्वाहा तनुभ्यः स्वाहा रुध्ये स्वाहा समृद्धे स्वाहा सर्वसमृद्धे स्वाहा वेदोऽस्ति दिशि महिस्वाहा समिदसि तेजोसि तेजोमयि देहि स्वाहा यमस्य धीमहि मृत्योर्मे पाहि स्वाहा सूर्यस्य धीमहि चक्षुर्मे पाहि स्वाहा सोमस्य धीमहि चित्तं मे पाहि स्वाहा वायोर्धीमहि प्राणं मे पाहि स्वाहा ब्रह्मणि धीमहि बुद्धिं मे पाहि स्वाहा सप्तते अग्ने समिद सप्त जिह्वा सप्त ऋषयः सप्त धाम प्रियाणि सप्त होत्रा सप्त धात्वा जन्ति सप्त योनिरा पुषस्वा गुरुतेन स्वाहा ऋतदान विद्वान अष्टगुतेन पूर्णमाहुतिञ्जुहोमि स्वाहा अग्निर्भुक्तगुस्वा वेदिर्भुक्तगुस्वा द्योर्भुक्तगुस्वा पृथिवीभुक्तगुस्वा ओषधि वनस्पति गन्धर्वा अप्सराच्च भुक्तगुस्वा
अग्निर्जीर्ण कुस्वा वेदिर्जीर्ण कुस्वा द्योर्जीर्ण कुस्वा पृथिवी जीर्ण कुस्वा ओषधि वनस्पति गंधर्वा अप्सरस्य जीर्ण कुस्वा अतः पूर्णाधिकाल मुहूर्तः समिन्द्रे विश्वेपि देवे वरन्तं दिव्यमनवो गच्छतो यत् स्वाहा आजशेषम् इन्द्राय जुहोमि स्वाहा पूर्णाधिकाल मुहूर्तस्सु मुहूर्तो महान्तो गृह्णन्तु अग्निस्तृप्यतो वेदिस्तृप्यतो ज्योस्तृप्यतो पृथिवीस्तृप्यतो ब्रह्माद्यास्तृप्यन्ताम् अतिथिर्ममग्गुस्तः अनुमतेर्ममग्गुस्तः सरस्वतीर्ममग्गुस्तः देवतप्रासवे आव सर्वदेवान् यदा स्थलं प्रवेशयामि पवित्रं से पवित्र में भूयस्वा पूर्णम से पूर्ण में भूयस्वा सत्य सर्व में भूयस्वा सर्व सर्व में भूयस्वा अक्षितमक्षित्ये जो हमें अक्षितम सेवा में चेष्टः प्राच्यांत क्षराय प्रतीक्षा उदीक्षा ऊर्ध्वम् अतोतर आपोष्टा वयोभः पश्चिमतो विष्णु सर्वते दक्षिणतो विष्णु सर्वते उत्तरतो विष्णु सर्वते प्राच्यां विष्णु सर्वसे सर्वाङ्कुर्जां ग्रन्थिं विसृज्य अपस्पर्श्य प्रोक्ष्य आप्यायन्तामिति जुहोति ओम आप्यायन्तामापवोषधयो मरुतां पृषतयस्तदिवङ्गच्च ततो नो वृष्टिमेर्यस्वाहा शुद्ध्यन्तां ते वसुदर्गं शुद्ध्यन्तां ते वसुदरं भूतिस्माते लभते नित्यगं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमार्त्योर्भूतिः आदित्यस्सो भो नमः त्रयाशं जपदग्ने कश्यपशत्रयाशं यद्देवानां त्रयाशं तन्मे अस्तु त्रयाशम् आपोष्ठामयो भवः त्रयाशं जपदग्ने कश्यपशत्रयाशं यद्देवानां त्रयाशं तन्मे अस्तु त्रयाशम् ओम दीर्घायित्वाय फलाय शताय शतं च वर्चसे त्रयाशम् अपोष्टामयो भवः ओं च मे स्वरच्च मे यज्ञोपचते नमच्चेत्ते न्यूनं तस्पैतोपयत्ते तिरिक्तं तस्पैते महाभारकृतं वा चरितं वा सत्यहीन वा पुष्पहीन वा होत्रिं वा वचरद्धारोपाग्ने चात्रस्य भगवान् पुरोज्ज्वलितवर्मा यत्ते अग्ने तेजस्त्रहं तेजस्वी भूयसं यत्ते अग्ने वर्चस्त्रहं वर्चस्वी भूयसं मयि वेदा मयि प्रजं मयि तेजो मयि मेदं मयि प्रजं मयि इन्द्रियं ददातु मयि मेदं मयि सूर्योभ्राजो ददातु ओम सर्वं श्रीमन्नारायणार्पितमस्तु ब्रह्मणेन सोमन पुनःपाद्याचं समर्पयामि प्रवेशयामि यज्ञेश्वराय गुडोभारं समर्पयामि आज्यशेषं समर्पयामि नमस्ते गार्हपत्याय नमस्ते दक्षिणाग्ने नमाह्वने महादेव्ये नमो नमः काण्डद्वयोपातिकर्मं ब्रह्मस्वरूपिणे स्वर्गापवर्गरूपाय यज्ञेश नमो नमः यज्ञेश च गोविन्द माधवानन्तकेशव कृष्ण विष्णु ऋषिकेश वासुदेव नमस्ते यत्र ब्रह्मादेव देवास्तत्र गच्छ हुतासनं यज्ञेश्वरं यदास्थानं प्रवेशयामि ओं कायेन वाचा मनसा इन्द्रियेण वा विद्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै श्रीमन्नारायणाय समर्पयामि सर्वं श्रीमन्नारायणार्पितमस्तु ओम स्वस्ति श्रद्धा मेधां यशः प्रज्ञा विद्या बुद्धिं श्रियं फलं आयुष्यं तेज आरोग्यं तेहि मे हव्यवाहनान् यस्य स्मृत्याचना मोक्त्वा तपोहोमक्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्ते हुतासनां मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं हुतासनां यद्दुतं तं मया देवा परिपूर्णं तस्ते मन्त्रमध्ये क्रियामध्ये विष्णोः स्मरणपूर्वकं यत्किञ्चित् क्रियते कर्म तत्कोटिकृतं भवेत् विष्णोर्विष्णोर्विष्णोः ॐ सर्वं श्रीभूमिनिलासमेत श्री श्रीनिवासार्पितमस्तु ओम नमो वेंकटेशाय। भगवान वेंकटेश्वर स्वामी बालाजी के इस शुभ विवाह श्रीवारी कल्याणम में अब परम पवित्र पारंपरिक कैंकर्य वारणमायरम संपन्न किया जा रहा है। इसमें अर्चक स्वामी भगवान वेंकटेश्वर स्वामी के तरफ से और वधुओं के तरफ से अन्नमाचार्य महाराज के वंशज इसमें भाग ले रहे हैं। यह परंपरा अति प्राचीन एवं अत्यंत
श्रद्धा पूर्वक मनाई जाती है। पूर्णाहुति के पश्चात अभी अभी पूर्णाहुति संपन्न हुई। सभी आमंत्रित आह्वान किए गए देवताओं को उनके उनके हव्य प्रदान करके ससम्मान विदा किया गया है। अब अर्चक स्वामी भगवान के गले में पहनी हुई पुष्पमाला को बारी बारी से दोनों माताओं के गलों में पहनाएंगे। माताएं श्रीदेवी एवं माता भूदेवी, पहले उन्होंने भगवान के गले के वस्त्र को उतार करके प्रणाम किया और अन्य अर्चक स्वामियों को प्रदान किया। अब पुष्पमाला जो भगवान के गले में है उसे उतार करके दोनों माताओं को बारी बारी से पहनाएंगे। सर्वप्रथम माता श्रीदेवी को, जो कि महालक्ष्मी के अवतार हैं, भगवान के वक्षस्थल निवासिनी हैं, भार्गव गोत्र में उत्तर फाल्गुन नक्षत्र के कन्या राशि में प्रकट हुई है माता श्रीदेवी। प्रणाम किया अर्चक स्वामी ने। अब पुनः भगवान को यह पहनाया जाएगा पुष्पमाला और उसे पुनः उतार करके द्वितीय वधू मातेश्वरी भूदेवी के गले में पहनाया जाएगा। माता भूदेवी हमारी धरती माता हैं, हम सबकी जगन माता भूदेवी कश्यप गोत्र में रेवती नक्षत्र के मीन लग्न में प्रकट हुई हैं माता भूदेवी। इस प्रकार से यह अत्यंत ही परम पवित्र कल्याणोत्सव हम देख रहे हैं। तिरुमला के पावन पर्वत से सीधा प्रसारण द्वारा हम सब अत्यंत पुण्यवान हैं कि इस परम पवित्र कल्याणोत्सव का दर्शन कर पा रहे हैं। ये देखिए, ये सब भक्तगण वहाँ पर कल्याण वेदिका के समक्ष प्रवेश पाए हुए भक्त हैं। ये दंपत्ति हैं सब यहाँ पर जितने उपस्थित हैं। ये सब इनके चेहरों पर हम आनंद, भक्ति, श्रद्धा, विश्वास के भाव देख सकते हैं। वे इस क्षण अपने सांसारिक कामनाओं से दूर हो करके भगवान के चरणों में अपना हृदय समर्पित कर रहे हैं और अपने जीवन को धन्य कर रहे हैं। धन्य है प्रभु, आपकी लीला अपरंपार है। आइए हम सब भी भगवान के चरणों में పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు, పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు.
తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు పెట్టనే పెద్ద తురుము పెండ్లి కూతురు నేడే పెట్టడు చీరలు గట్టే పెండ్లి కూతురు विना व्यङ्कटेशं ननाथो ननाथः सदा व्यङ्कटेशं स्मरामि स्मरामि हरे व्यङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ